जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग में। संगवारी हो, आज के न्यू ब्लॉग में आप मन के स्वागत हवे। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला कुछ खास चीज बताने वाला हूँ और कुछ खास जगह लेके जाने वाला हूँ संगवारी हो। तो आप मन बने रहना मोर वीडियो में। और चलथन हमर घर में अभी का का चलत हे तैयारी, ओला आप मन ला दिखाने वाला हूँ। और मैं बहुत ही सुंदर प्राकृतिक के बहुत ही प्यारा जगह लेके जाने वाला हूँ आप मन ला। तो आप मन बने रहना मोर वीडियो के अंत तक। तो चलथन फिर अभी आप मन ला दिखाने वाला हन घर वाले मन ला। तो संगवारी हो, हमन आथन अपन किचन रूम में और यहाँ चलत हवय तैयारी। यहाँ देखो, अभी सब झन खात पियत हवय, मोर बहन, ओखर लइका मन ए दे। संगवारी हो, चाय बनात हूँ। चाय बनात हे अभी, अउ पूरा फुल तैयार हे, यहाँ देख सकथो आप मन। अउ ए दे मोर माता श्री, यहाँ देखो। निकलने वाला हन। यहाँ देख सकते हो, अब पूरा बच्चा पार्टी बिल्कुल भी होवत मोर घर में। यहाँ देख सकते हो पूरा। तो यहाँ देखो गाइस, हमारे घर के पूरा, चलो बैठो। यहाँ देखो हमारे पूरा गाड़ी तैयार हो चुके हैं बच्चा पार्टी मन के। यहाँ देखो संगवारी हो, मैं भी चढ़ चुके हूँ गाड़ी में। अब मैं बैठने वाला हूँ। देखो संगवारी हो, हमन पूरा फुल फैमिली यहाँ से देखो निकल चुके हैं। अब कहाँ जाते हैं, आप मन ला आगे दिखाने वाला हन संगवारी हो, तो बने रहना आप मन। यहाँ देख सकते हो, अपन पापा जी बैठे हैं प्लास्टिक के पिड़वा, वो भी टूटा वाले मा। तो यहाँ देखो संगवारी हो, हमन अपन घर और अपन कवर्धा से निकलने वाला हन। यहाँ देख सकते हो आप मन, हमन पहुंच चुके हैं पेट्रोल टंकी, गाड़ी में पेट्रोल डलवाए बर। यहाँ देख सकते हो आप मन, ये दे हमन घूमू जात हन पूरा सब जन। तो यहाँ देखो, ये हरे हमार पेट्रोल टंकी, यहाँ देख सकते हो, जहाँ पे भी पेट्रोल डलवाए ला आए हमन। यहाँ देख सकते हो, अभी अभी बागेश्वर धाम सरकार आए रहिस हे भूमि पूजन में। यहाँ पे बागेश्वर मंदिर बनत हवय राम्हेपुर, और यही हमर शक्कर कारखाना है संगवारी हो, जेन ला आप मन ला थोड़ा से दिखाने वाला हूँ मैं, तो आप मन देखते रहना। तो यहाँ देखना संगवारी हो, यही पास हवय हमर शक्कर कारखाना, और ये हरे शक्कर कारखाना की गेट, और यहाँ देख सकते हो, ये हरे हमर शक्कर कारखाना जो राम्हेपुर और पोड़ी बीच में हवय। तो यहाँ पास अभी रुके हुए हैं, काबर कि सामने में जाम हो चुके हैं, गाड़ी बहुत सारा है। और हमन पहुंच चुके हैं पोड़ी, जेला भी आप मन ला दिखाने वाला है। मस्ती करत हे पूरा लइका से सियान। तो यहाँ देखो, अब हमन पहुंच चुके हैं पोड़ी में। यहाँ देखो हमर पोड़ी। तो यहाँ देखो संगवारी हो, मोर भाई मस्ती करते हुए। तो यहाँ देख सकते हो, लइका धरे बैठे हुए अपन, और लेडीज मन का सिर ला ढांके हुए। तो संगवारी हो, अपन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं एक गांव में, फिर सिलहाटी ए हर। यहाँ देख सकते हो आप मन, ए हरे सिलहाटी। ए, गाड़ी वाले दादा देखो, गाड़ी में कांदी लेके जाते बाबा स्पेशल। यहाँ देख सकते हो, मस्त कांदी लेके जाते बाबा यहाँ। संगवारी हो, देख सकते हो, मोर मम्मी और मोर छोटे वाले भाई स्कूटी में आते। यहाँ देखो, तो यहाँ देख सकते हो, ये दे पीछे में हवय स्कूटी में, और हमन हन गाड़ी में। यहाँ देख सकते हो, हमर भैरा काका एक झन अउ बने हुए हैं। यहाँ देखो, भैरा काका बने, मोर भाई है यहाँ, और फुल मस्ती चलत हे भैरा काका के मजाक के। यहाँ देख सकते हो, बहुत ही सुंदर नजारा। यहाँ देख सकते हो, ये दे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये तरफ के रोड बहुत ज्यादा खराब हवे। अब हमन पहुंच चुके हैं पांडतरी। तो आप मन देख सकते हो, ये हरे पांडतरी। अब आगे से आप मन दिखाने वाला हूँ मैं। तो यहाँ देखो, ये हरे पांडतरी, और हमन यहाँ से जो रोड कटे, वहाँ से हमन ह निकल चुके हैं। तो यहाँ देखो, बहुत ही प्यारा संगवारी हो, कुछ ही देर में हमन वो जगह पहुंचने वाला है, तो आप मन बने रहू यहाँ। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन पहुंच चुके हवन यहाँ जलेश्वर घाट महादेव। यहाँ देख सकते हो, पूरा मोर फैमिली मेंबर मन उतरत हवय और मैं भी उतरत हव संगवारी हो। यहाँ देख सकते हो, ये दे, तो हमन आए हुए हैं यहीं जलेश्वर घाट मंदिर, जलेश्वर महादेव। यहाँ देख सकते हो, पूरा अमरैया है ये संगवारी हो। यहाँ पूरा आमे आम के झाड़ है, आप मन देख सकते हो। बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर और यहाँ भव्य अनेक प्रकार के मंदिर है संगवारी, जेला आप मन ला मैं पूरा दर्शन कराने वाला हूँ। शुरू होथे संगवारी हो, आप मन देख सकते हो, पूरा अनेक प्रकार के यहाँ पे मंदिर बने हुए हैं। बहुत ही पुराना जगह है, बहुत ही बढ़िया सुंदर तीर्थ यात्रा है और घूमे की जगह है संगवारी हो। यहाँ देख सकते हो आप मन। और हमन पहुँचे हैं यहीं, और काबर आए हैं तेला बस बताने वाला हूँ संगवारी हो आप। तो यहाँ देखो, हमन आए हैं अपन मम्मी के बर्थडे सेलिब्रेशन मनाए बर यहाँ। और यहाँ देख सकते हो, पूरा फुल फैमिली यहाँ पे आए हुए हैं ना, आप मन देख सकते हो पूरा मस्ती करते हुए। ये बहुत ही अच्छा तीर्थ है, जगह है संगवारी हो, जलेश्वर महादेव घाट, जहाँ पे नदी में शिवलिंग जी उपजे हुए हैं, तो प्रकट हुए हैं, तो यहीं आए हुए हैं ना। अभी आप मन ला सबके दर्शन कराने वाला है संगवारी हो। हमर मन के यहाँ पे पिकनिक मनाए बर आए हुए हैं, मस्त बर्थडे भी मनाबो, पिकनिक भी मनाबो। तो यहाँ देख सकते हो आप मन, तीर्थ स्थान है यहाँ। और यहाँ देखो, पूरा घर भर के फैल चुके हैं, ए तरफ ओ तरफ, पूरा बच्चा सियान सब पूरा घूमत हे संगवारी। वाओ, सो ब्यूटीफुल। यहाँ देख सकते हो, कितना सुंदर प्यारा यहाँ पे नज़ारा है संगवारी हो, आप मन देख सकते हो। बहुत ही सुंदर, अद्भुत लगत हे ना। यहाँ पे देख सकते हो, पूरा अमरैया है संगवारी हो, आम के बगीचा है पूरा, आप मन देख सकते हो, ये पूरा आम ही आम है। यहाँ जितना भी झाड़ नजर आत होही आप मन ला, पूरा आम ही आम है संगवारी हो। पूरा आगे से पीछे पूरा सब तरफ आम के झाड़ लगे हुए, बगीचा है यहाँ। तो यहाँ देखो संगवारी हो, हमन यहीं पास खाना पीना बनाने वाला है, पिकनिक हमारे यहीं पे शुरू होने वाला है। तो फिर आओ दिखा देता हूँ। यहाँ देखो, ये दे, यहाँ रील बने चालू हो गए मोर छोटे वाले बहन के। यहाँ देख सकते हो आप मन, यहाँ देख सकते हो पूरा अभी तीन ठो कढ़ाई लेके आए हे भगवान। तो यहाँ देखो, पूरा अभी हमर मन के पिकनिक टाइम शुरू होने वाला है। संगवारी हो, देख सकते हो यहाँ सबके काम चालू हो चुके हैं। वहाँ देखो, लड़की मन लेके आथे पानी, लइका मन भी यहाँ देख सकते हो। और यहाँ सब्जी सुधारत हे, ये दे आगी तो जल चुके हे, यहाँ पे दाल रखा चुके हे। मोर पापा यहाँ पे लकड़ी की व्यवस्था करत हवय। और यहाँ देखो, ये दे, तो यहाँ देखो चावल धोवत हवय, यहाँ देख सकते हो, ये दे। हरा हरा मिर्ची धुल के तैयार हो गए हे। और यहाँ देखो धनिया पत्ती धोवत हवय, ये दे देख सकते हो आप मन। यहाँ देखो, यहाँ रोही राही मत। और यहाँ देखो पूरा दाल चावल सब्जी, यहाँ देखो ये दे। और यहाँ पे भी काम चलत हे, लहसुन प्याज सुधारत हे, यहाँ देख सकते हो ये दे। देखो मस्त आधा बन चुके हे। और यहाँ देखो मम्मी के तड़का लगत हवय। तीन झन मिल के सब्जी बनात संगवारी हो। यहाँ पे आलू और छोले के तड़का लग चुके हे। यहाँ देख सकते हो आप मन, ये दे मस्त फोरन जलत हवय। ये देखो सबके चलत यहाँ काम। भुंजात हवय संगवारी हो, देख सकते हो ये दे मस्त, ये ढका गए ये दे। यहाँ देखो इमन छोले ला इसने कच्चा चबात हवय संगवारी हो, यहाँ देख सकते हो ये दे। भजिया के बेसन यहाँ पे फेंटा चुके हवय, यहाँ चलत हवय, देख सकते हो सब्जी उब्जी वहाँ पे देख सकते हो अपन पूरा। संगवारी हो, यहाँ देखो पूरा चलत हवय फैमिली मन के मस्ती, और मम्मी बनाए जबरदस्त सब्जी। यहाँ देखो एकदम जबरदस्त खुशबू आत संगवारी हो, आप मन देख सकते हो ये दे। एक नंबर मोर मम्मी बनाथे सब्जी। तो यहाँ देखो सब जन खड़े खड़े देखत लालच आ दे। यहाँ देखो अभी चटनी भी बनने वाला है टमाटर के। यहाँ पे बनत हे चावल और यहाँ दाल के भी सीटी पर चुके हे। यहाँ देख सकते हो अब पूरा फैमिली यहाँ पे चलत काम, लइका मन के मस्ती। यहाँ देखो लइका मन कैसे घूमत हमर घर के। संगवारी हो, आप मन देख सकते हो मोर पापा ये दे कैसे नाचत हे तेन ला। यहाँ ओकर साथ में डुल्लू भाई नाचत हवय। जा लइका मन भी नाचो। यहाँ देखो ये दे लइका मन देखत खड़े खड़े। यहाँ देख सकते हो कैसे डंडा खेलत हे दादा अउ पोता। यहाँ देख सकते हो, ये दे मोर मम्मी भी आ चुके हैं। यहाँ देख सकते हो, ये दे, ये दे दोनों जन के कॉमेडी मस्ती चलत संगवारी हो। यहाँ देख सकते हो, ये दे फुल मस्ती के साथ ये मोर मम्मी और मोर पापा फुल मस्ती करत हे। यहाँ देख सकते हो आप मन। बन के तैयार हो चुके हैं। अभी बनत हे टमाटर की चटनी। तो यहाँ देख सकते हो, ये भी बहुत ज़्यादा टेस्टी लगत हे। यहाँ देख सकते हो आप मन, और बहुत ही सुंदर यहाँ पे चलत हवय संगवारी हो काम। यहाँ देखो भजिया बनत हवय अभी। यहाँ देख सकते हो आप मन, मस्त भजिया ये दे बन चुके हैं और थोड़ा से आलू भजिया भी बनात हवय यहाँ। तो देख सकते हो आप मन, भजिया बन के अभी चौसे ला बचे हे। यहाँ देख सकते हो आप मन। संगवारी हो, यहाँ देख सकते हो चौसेला के तैयारी चलत हवय। चावल आटा के चौसेला जेन अपन यहाँ बनात हे मोर बहन मन, ए दे। यहाँ देख सकते हो, ए दे। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो तैयारी तो पूरा हो चुके हे। अब हमन जाने वाला हन सब खाना पीना ला लेके भोग लगाए बर आंवला पेड़ के पास। यहाँ हवय एक ठो आंवला, जहाँ पास अभी हमन यहाँ सब भोग लगाए बर जाबो, मंदिर के पूरा दर्शन कराबो आप मन ला। तो आप मन बने रहना संगवारी हो मोर वीडियो में। देखो भोग लगाए बर हमन थाली तैयार कर चुके हन, तो हमन लेके जाने वाला हन। और यहाँ देखो मम्मी तैयार हो चुके हे, एमन भी तैयार होके बैठे हुए, रोटी पीटत हवय। तो यहाँ देखो, और मम्मी वहाँ निकल गए हे, तो चलथन अब हमन। और यहाँ अभी बनई चलतेच हे, लेकिन हमन जाथन चढ़ाए बर मंदिर, दर्शन करे बर। यहाँ देख सकते हो ये दे, तो यहाँ देखो संगवारी हो, सब झन ये दे आत हवय पैदल रेंगत रेंगत। यहाँ देख सकते हो ये दे, और हमन जात हन अभी मंदिर। तो संगवारी हो देख सकते हो, हमन पहुँच चुके हैं आंवला के पेड़। बहुत ही पुराना पेड़ रहिस हवय, आप मन ला दिखत होही ये जो पेड़ हवय, अभी ये कट चुके हवय और ओमा छोटे से आंवला के झाड़ लगाए गए हवय संगवारी हो। यहाँ देख सकते हो ये दे, तो यहीं आए हन हमन पूजा करे बर। अभी जो भी बनाए हुए हन ओला चढ़ाए बर आंवला। जय आंवला माता। कल एकर पूजा होइस हवय। सब खा ली। देख तू मामी, काली कैसे करल जाबे। अरे। तो संगवारी हो, अब हमन चलत हन जलेश्वर महादेव के दर्शन करे बर, जो नदी में हे। तो आप मन ला लेके चलथन संगवारी हो, नदी में जो पानी बहत हवय, वहाँ हवय। तो वहीं आप मन ला दर्शन कराबो संगवारी हो जलेश्वर महादेव के। और यहाँ देख सकते हो सब झन आत हे। हाँ, यहीं के एक काठी के जलेश्वर महादेव के नाम से जाने जाथे एला। तो हमन जात हन। यहाँ देखो छोटे से भोलेनाथ जी के मंदिर नंदी के साथ, यहाँ देख सकते हो आप मन। यहाँ देखो मम्मी मन आत हे नीचे, और हमन जात हन संगवारी हो नीचे अभी नदी में। यहाँ देख सकते हो। अब हमन जात हन नीचे जलेश्वर महादेव जी के दर्शन करे बर। यहाँ देख सकते हो आप मन, तो यही है जलेश्वर महादेव, जहाँ हमन अभी आए हुए हैं। यहाँ देखो, यहाँ देख सकते हो आप मन, बहुत ही सुंदर यहाँ के नज़ारा है। यहाँ देख सकते हो, बहुत ही प्यारा भव्य मंदिर है। और यहाँ देखो मोर घर के मन ला। पांच बार चढ़ावे, सीता चढ़ावे। भव्य यहाँ पे बने हुए संगवारी हो, आप मन देख सकते हो ये दे। ए, का पत्थर है? तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, यही हमारे शिवलिंग जी महाराज जलेश्वर महादेव। यहाँ देख सकते हो आप मन, यहाँ पे। और ये जो रहिस संगवारी हो, जो पत्थर में उपजे रहिस, वो तो तोड़ चुके हैं कोई, तो वहाँ पे दूसरा रखाए हुए आप मन देख सकते हो। और मोर मम्मी पापा पूजा करत हे, यहाँ देख सकते हो आप मन। अपने आप निकले हैं मन। यहाँ देख सकते हो आप मन, ये दे। यहाँ देखो बेल पत्ती वगैरह, फूल पान बेल पत्ती यहाँ चढ़ात हे। नारियल भी चढ़ा ना। फूल तो दे, चाउर तो दे, लाइन से। बोल जलेश्वर महादेव की। यहाँ देख सकते हो, हमर मन के पूजा तो हो चुके हे। ये है हमर जलेश्वर महादेव, जहाँ पे देख सकते हो पूरा घर भर के आए हुए हैं ना मन, और पूजा पाठ तो हो चुकी है। हाँ, देखो कितना दिव्य नज़ारा है संगवारी हो, आप मन ला दिखा देता हूँ। ये जलेश्वर महादेव मंदिर से निकले के सीढ़ी, यहाँ से देख सकते हो ऊपर जाए के रास्ता, यहाँ देख सकते हो संगवारी हो, यहाँ देख सकते हो। पूजा से तो हमन वापस आ चुके हैं मंदिर से दर्शन करके भोलेनाथ जी के, और वही जगह में आ चुके हैं जहाँ पे हमारा खाना पीना बने हुए है। संगवारी हो, यहाँ देख सकते हो खाना खाना शुरू हो चुके हैं। यहाँ पे पूरा खाए बर बैठ चुके हैं। यहाँ देख सकते हो परोसत हे मोर भाई मन, यहाँ देख सकते हो आप मन ये। तो यहाँ देखो गाइस, मैं भी बैठ चुके हूँ खाए बर। यहाँ देख सकते हो ये, चलत मस्त वही सब झन के। यहाँ देख सकते हो, मतलब मैं कुछ खास जगह दिखाने वाला हूँ और जाती बिराती आप मन ला एक नज़र वो चीज़ के दिखाने वाला हूँ। और ये रहिस हमर जलेश्वर महादेव, जहाँ पे हमन आए रहेन अपन मम्मी के बर्थडे मनाए ला और साथ ही साथ पिकनिक में सब झन। तो आप मन ला पूरा दिखाएंव संगवारी हो का का करेन तेन ला, लेकिन एक छोटे से नज़ारा आप मन ला दिखाने वाला हूँ, बहुत ही सुंदर। तो यहाँ से दृश्य देख के आप मन ला बहुत ही सुंदर और बहुत ही अच्छा लगही। और मैं यहाँ जात हूँ ए तरफ। तो फ्रेंड, यहाँ देख सकते हो मस्त सुंदर ही यहाँ पे गार्डन बने हुए हैं, यहाँ देख सकते हो। और यहाँ पास बने हुए हैं डैम। संगवारी हो, ये पास के जो नज़ारा है बहुत ही सुंदर, बहुत ही अद्भुत और बहुत ही ज़्यादा प्यारा है। एकर वजह से मैं आप मन ला बहुत ही मुश्किल से यहाँ तक लेके आया हूँ, काबर कि बहुत ही ज़्यादा घास फूस जमे हुए हैं यहाँ, आप मन देख सकते हो ये दे। और ये नदी के जो किनारा यहाँ देख सकते हो, बहुत ही प्यारा लगत संगवारी हो, आप मन देख सकते हो। यहाँ देखो, तो ये जो डैम है बहुत ही प्यारा, बहुत ही अद्भुत लगत संगवारी हो। शाम के टाइम यहाँ बहुत ही सुहाना मौसम है। तो फ्रेंड, आप मन देख सकते हो, ये दे मैं वही जगह में आया हूँ जहाँ पे यहाँ पे डैम बने हुए हैं और मस्त झरना के पानी एकदम झरझर झरझर चलत हवे। निकलत हूँ और पूरा घर वाले तो वो तरफ है, मैं आप मन ला दिखाए बर इस साइड। मैं वहाँ से निकल चुके हूँ और यहाँ पहुँच चुके हूँ अपन मम्मी मन के पास, तो आप मन ला दिखाने वाला हूँ। फ्रेंड, यहाँ देखो मम्मी मन पूरा तैयारी कर चुके हैं केक काटे के। यहाँ पे देख सकते हो आप मन, ये दे हमन यही खुले मैदान में मंदिर के बीचों बीच केक काटने वाले हैं। मम्मी के बर्थडे यहीं पे मनाने वाला हन। तो यहाँ देख सकते हो आप मन, और मस्त मंदिर चारों तरफ हवय संगवारी हो। यहाँ देखो फ्रेंड, पूरा बच्चा पार्टी मम्मी पापा के यहाँ पे आरती करत हवय, और यहाँ पे केक काटने वाला है। तो यहाँ देख सकते हो, मैं भी हूँ साइड में, ये मोर हाथ। तो देख सकते हो आप मन, यहाँ है दे। महू खड़े हूँ भाई, देख। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear mummy. Happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy, happy birthday to you, happy, happy birthday to you, mummy, happy birthday. यहाँ देखो तो फुल मस्ती के साथ यहाँ पे चलत हे केक कटिंग। और यहाँ देखो मम्मी खिलात हवे, छोटा छोटा खिलाओ भाई, बड़े बड़े नहीं। तो यहाँ देख सकते हो फ्रेंड, केक कटिंग हो चुकिस। और ये देखो मम्मी ला केक खिलात हवे सब झन। यहाँ देखो कि अब हमन ह जात हन घर, यहाँ से निकलबो अब हमन कवर्धा के लिए। तो संगवारी हो, आप मन ला ये जलेश्वर महादेव मंदिर कैसे लगिस और मम्मी के जन बर्थडे सेलिब्रेशन, यहाँ बर्थडे पार्टी मनाएन, वो कैसे लगिस, और मोर परिवार, मोर फैमिली आप मन ला कैसे लगिस, जेन ए साइड हवय, तो कैसे लगिस संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताहू। तो नेक्स्ट वीडियो में मिलबो संगवारी हो आप मन से। तो आज के लिए इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।